योने मसदस्य विवस्वाहा हिरण्यगर्भः समवर्तदाग्रे भूतस्य जातपतिरेकासीत् तदा धारपृथिवीं यामदेवानुकस्मै देवाय अभिषाविधेव स्वाहा रुद्रमण्यं बहुतोहतं ऋषभं नमस्ते अस्तु तन्मे अस्तु बाहुभ्यां वीतये स्वाहा त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं पूर्वार्कयोबन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामदात् स्वाहा ॐ यस्याश्रयो वानुजाग्रजायामेवायस्रगं बहतं विश्वविद्यां ताभ्यां प्रसन्नाभ्यां रासवृद्धे भवेत् स्वाहा अस्तु शोधत्या धरतेजानशन्नः यस्येह तस्मै भवयेरुञ्जो स्वाहा एष बिभ्रत्युरुतेजः पतङ्गः दिवस्परिस्तो भवतो यस्य वेत्तु स्वाहा विदत्य विश्वं ददात्मदन्नः प्रत्यावृत्तं तस्य नेदं नमेतत् स्वाहा यो नाभिरक्षत्यवमानयन्त्रयस्त्रय्या संवर्धयन् पूरयते तस्यै सर्वछन्दसो संयजन् पुंसानो देवे स्वभावधर्मयच्छतु स्वाहा मुनीन्द्रं ब्रह्मनित्यानवरोत्कृष्ठाय औवारिकप्रधानाय मणिकाय स्वाहा सन्ध्यायै मुनिपत्न्यै प्रभावत्यै दृढव्रतायै स्वाहा वैखानसाय अच्युतशक्तिश्रयाय तपोक्रनिष्ठाय च ब्रह्मदर्शने स्वाहा।